अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। दैया रे दैया कमरिया टूटल देह कपार में बदरदिया उठल। हाय हाय दैया रे दैया कमरिया टूटल देह कपार में बदरदिया उठल। काम उल्टा सीधा बेवफा करेला, काम उल्टा सीधा बेवफा करेला। अरे पता ना कौन नशा करेला, जब मिले यारवा दूर दूर दशा करेला। पता ना कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। पता ना कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। अखिया से अखिया मिलावे, पूरा बदन सुघरावे, गमछा भुइया बिछा के हमरा के वो पलटावे। अखिया से अखिया मिलावे, पूरा बदन सुघरावे, गमछा भुइया बिछा के हमरा के वो पलटावे। काचे उम्र में जाने का करेला, काचे उम्र में जाने का करेला। अरे पता ना कौन नशा करेला, जब मिले यारवा दूर दशा करेला। का जाने कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। का जाने कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। रवि राजी हवन बेदरदी, सब दिन है उपटल सरदी। कई दिन से पीसी सिलवट पा पियतानी दूधवा हरदी। हाय हाय रवि राजी हवन बेदरदी, सब दिन है उपटल सरदी। कई दिन से पीसी सिलवट पा पियतानी दूधवा हरदी। अर्जुन के जैसे लाशा करेला, अर्जुन के जैसे लाशा करेला। अरे पता ना कौन साला नशा करेला, जब मिले यारवा दुर्दशा करेला। पता ना कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। पता ना कौन नशा करेला, नशा करेला, जब मिले बाबूर दशा करेला। अरे टेम्परेचर गरम